देवकी यशोदा माई गावे साहत में। Music by Aman Rock. ले जाना हम कान्हा 12 बजे रात में देवकी यशोदा माई सोहर गावे साहत में। देवकी यशोदा माई सोहर गावे साहत में ले जाना हम कान्हा 12 बजे रात में देवकी यशोदा माई सोहर गावे साहत में। सोर भाई गोकुल के नगरिया में वासुदेव लेके चले कृष्णा कन्हैया के बादो के रात हो अनहरिया में। वासुदेव लेके चले कृष्णा कन्हैया के बादो के रात हो अनहरिया में। Music by Aman Rock. देवकी के लाल हावे नाटे खर गोपाल हावे वासुदेव गाने उनकर पापा के नहीं कौनो घाटा लागल बा। यशोदा जी के भगिया जागल बा। यशोदा जी के भगिया जागल बा। देवकी के लाल हावे नाटे खर गोपाल हावे वासुदेव गाने उनकर पापा के नहीं कौनो घाटा लागल बा। यशोदा जी के भगिया जागल बा। श्याम जन्म हल जेल के कोठरिया में वासुदेव लेके चले कृष्णा कन्हैया के बादो के रातो अनहरिया में। वासुदेव लेके चले कृष्णा कन्हैया के बादो के रातो अनहरिया में। कान्हा के दिल लागल राधा भइली पागल। कान्हा के प्यार बाड़ी राधा की बात आशीष कहेले। आजा हजरजी गाही के सुनावेले। आजा हजरजी गाही के सुनावेले। कान्हा के दिल लागल राधा भइली पागल। कान्हा के प्यार बाड़ी राधा की बात आशीष कहेले। आजा हजरजी गाही के सुनावेले। देखी प्यार का रस कान्हा के अचरिया में वासुदेव लेके चले कृष्णा कन्हैया के बादो के रातो अनहरिया